Nadirdim tananatom tadaridani nadirdim nadirdim ditilelana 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 Madani takitasham gabasa takitato sani dava magari sanadedi tananato tadare dani nadedi nadedi tobi titilana nadedi tananato tadare dani nadedi nadedi tobi titilana tarikitatom tarikitatom sajadusa tarikitatom tarikitatom sajadusa गौरी शङ्करयो शचीमधवतो वाणीशतानन्दयो तारेन्द्वो तदरुन्धती विविजयो रत्यात्मसम्भूतयो नाथयो यद्याम्पत्यसुखं तदास्तु वरयो तत्तत्प्रसादाभिराम जानक्या कमलाञ्जलिपुटेया पद्मारागायिता न्यस्ता राघवमस्तके च कुण्डप्रसूनायिता स्रस्ता श्यामलकायकान्तिकलिता या इन्द्रनीलायिता मुक्तास्ता शुभदा भवन्तु भवता श्रीरामवैवाहिका गौरी शङ्करयो शचीमधवतो वाणीशतानन्दयो तारेन्द्वो तदरुन्धती विविजयो रत्यात्मसम्भूतयो स्वाहा हव्यभुजौ रमामधुरुतो छायादिवानाथयो
यद्याम्पत्यसुखं तदास्तु वरयो तत्तत्प्रसादाभिराम। जानक्या कमलाञ्जलिपुटेया पद्मारागायिता न्यस्ता राघवमस्तके च कुण्डप्रसूनायिता स्रस्ता श्यामलकायकान्तिकलिता। It is a wonderful aspect of life that two lives make an attempt to become one, weaving two lives as one, thinking beyond oneself, feeling beyond oneself, making an attempt to obliterate the boundaries of one's individual nature is called vivaha. This union can also be a stepping stone for the ultimate union. The word yoga literally means union. In this effort to become one with everything, vivaha is also a significant aspect of this union. When we say union, after all, this life is but a play of five elements of Bhumi, Jala, Vayu, Agni and Akash. What we think as you and me, what we think as this and that, is all the play of these five elements. How we refine these five elements, to what extent we refine these five elements, and to what extent we take charge of these five elements will determine the nature and the quality and the magnitude of our lives. So here, this vivaha process will be on the basis of what is called as bhuta shuddhi or refinement of the elements. The entire yogic system is based on this. This refinement of five elements or mastery of five elements can happen on many different levels. This vivaha is also a small effort in that direction. Here the refinement of elements that we will go through, the bhuta shuddhi right now, this is not only for the bride and the groom, it is for every one of you. So you need to understand, this is a kind of wedding where you're not just a spectator, you're also a participant. That means this is not just to fulfill a social need that you're here, there is a possibility for every one of you to refine your own five elements and enhance the nature of your life. Please be a part of it and know the power of having some mastery over the five elements which will determine the very scope and dimension of one's life. It's our wish for this couple that their lives should not be just of companionship, togetherness of thought, empathy and emotion, but in some way these two lives should know oneness beyond thought, beyond emotion, beyond body. They must know oneness where the true essence of life lies.
This is our blessing and our wish. Please all of you participate in this process. Every one of you, please participate in this and do the chant after me. Jiva Mangalam Bhavatu. Jiva Mangalam Bhavatu. Deha Mangalam Bhavatu. Deha Mangalam Bhavatu. Mano Mangalam Bhavatu. Mano Mangalam Bhavatu.
आत्ममङ्गलं भवतु आत्ममङ्गलं भवतु सर्वमङ्गलं भवतु सर्वमङ्गलं भवतु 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 गौरी शङ्करयो शचीमधवतो वाणीशतानन्दयो तारेन्द्वो तदरुन्धती विधिजयो रत्यात्मसम्भूतयो स्वाहा हव्यभुजौ रमामधुरुतो छायादिवानाथयो यद्याम्पत्यसुखं तदास्तु वरयो तत्प्रसादाभिरा जानक्या कमलाञ्जलिपुटेया पद्मारागायिता न्यस्ता राघवमस्तके च विलस कुण्डप्रसूनायिता स्रस्ता श्यामलकायकान्तिकलिता या इन्द्रनीलायिता मुक्तास्ता शुभदा भवन्तु भवता श्रीरामवैवाहिका गौरी शङ्करयो शचीमधवतो वाणीशतानन्दयो तारेन्द्वो तदरुन्धती विधिजयो रत्यात्मसम्भूतयो स्वाहा हव्यभुजौ रमामधुरुतो छायादिवानाथयो यद्याम्पत्यसुखं तदास्तु वरयो तत्प्रसादाभिरा भूमिर्भवतु स्थिरा सदा तदात्वरोगता वसुधा समृद्धिश्च भूतिश्च ददातु सा निश्चला जनन्या पृथिव्या उत्सङ्गे सर्वास्ता वर्धन्ता भूमिवन्दनं भवतु योगयोगयोगेश्वराय भूतभूतभूतेश्वराय कालकालकालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो
शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो योगेश्वराय भूतेश्वराय कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो जलं निर्मलं भवतु जलं ददातु जीवनशक्तिम् अपीतौल्यमायम्यं प्रवहतु सीमामुल्लङ्घ्य गमयतु सङ्गं नद्यो योगेश्वराय भूतेश्वराय कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो योगेश्वराय भूतेश्वराय कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो योगेश्वराय भूतेश्वराय कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो वाजयु भवतो वायु अज्ञानबद्धे शुभाशुभे बन्धरहितो विजतो सदा स्पृशतो जीवने वायुवन्दनं भवतु योगेश्वराय
शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो योग योग योगेश्वराय भूत भूत भूतेश्वराय काल काल कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो महादेवाय योग योग योगेश्वराय भूत भूत भूतेश्वराय काल काल कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो महादेवाय दाम्पत्योः जीवने पक्वदैविकप्राप्त्यर्थं तीव्रो उग्रो जीवाग्निः दैहतां पुनदैहताम् अग्निवन्दनं भवतु योग योग योगेश्वराय भूत भूत भूतेश्वराय काल काल कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो महादेवाय योग योग योगेश्वराय भूत भूत भूतेश्वराय काल काल कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो महादेवाय योग योग योगेश्वराय भूत भूत भूतेश्वराय काल काल कालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो महादेवाय अनन्ताकाशो न केवलं मातुरङ्गेव परं त्वयं जीवनानुभव साक्षीकक्रीडाङ्गणं
बन्धार्थमुत मोक्षप्राप्ते सोपान शीलाखण्डेति। आकाशबन्धनं भवतु योगयोगयोगेश्वराय भूतभूतभूतेश्वराय कालकालकालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो योगयोगयोगेश्वराय भूतभूतभूतेश्वराय कालकालकालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो योगयोगयोगेश्वराय भूतभूतभूतेश्वराय कालकालकालेश्वराय शिव शिव सर्वेश्वराय शम्भो शम्भो गौरी शङ्करयो शचीमधवतो वाणीशतानन्दयो तारेन्द्वो तदरुन्धती विधिजयो रत्यात्मसम्भूतयो स्वाहा हव्यभुजौ रमामधुरुतो छायादिवानाथयो यद्याम्पत्यसुखं तदास्तु वरयो तत्तत्प्रसादाभिरा जानक्या कमलाञ्जलिपुटेया पद्मारागायिता न्यस्ता राघवमस्तके च विलस कुण्डप्रसूनायिता स्रस्ता श्यामलकायकान्तिकलिता या इन्द्रनीलायिता मुक्तास्ता शुभदा भवन्तु भवता श्रीरामवैवाहिका
गौरी शङ्करयो शचीमधवतो वाणी शतानन्दयो तारेन्द्वो तदरुन्धती विधिजयो रत्यात्मसम्भूतयो स्वाहा हव्यभुजौ रमामधुरुतो छायादिवानाथयो यद्याम्पत्यसुखं तदास्तु वरयो तत्प्रसादाभिरा जानक्या कमलाञ्जलिपुटेया पद्मारागायिता न्यस्ता राघवमस्तके च विलस कुण्डप्रसूनायिता स्रस्ता श्यामलकायकान्तिकलिता या इन्द्रनीलायिता मुक्तास्ता शुभदा भवन्तु भवता श्रीरामवैवाहिका गौरी शङ्करयो शचीमधवतो वाणी शतानन्दयो तारेन्द्वो तदरुन्धती विधिजयो रत्यात्मसम्भूतयो स्वाहा हव्यभुजौ रमामधुर जीवमङ्गलं भवतु देहमङ्गलं भवतु मनोमङ्गलं भवतु आत्ममङ्गलं भवतु सर्वमङ्गलं भवतु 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 भैरविशाम्भविचन्द्रमौलिरभला अपर्णा उमा पार्वती काली हैमवती शिवा त्रिनयनी कात्यायनी भैरवी सावित्री नवयौवना शुभकरी साम्राज्यलक्ष्मी प्रदा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरवी मोहिनी देवता त्रिभुवनी आनन्दसन्दायिनी वाणी पल्लव पाणि वेणुमुरली गानप्रिया लोलिनी कल्याणी उडुराजबिम्बवदना धूम्राक्षसंहारिणी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरविरौद्रिणी भद्रकाली बगला ज्वालामुखी वैष्णवी
ब्रह्माणि त्रिपुरान्तके सुरनुत ते दीप्यमानोज्ज्वला चामुण्डाश्रितरक्षपोषजननि दाक्षायणी वल्लवी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरविशूलधनुः कशाङ्कुशधरि अर्धेन्दुबिम्बाधरि वाराही मधुकैटभ प्रशमनि पाणिरमा सेविता मल्लाद्यासुरमूकदैत्यमथनि माहेश्वरी चाम्बिका चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरविसृष्टविनाशपालनकरि आर्याविसंशोभिता गायत्री प्रणवाक्षरामृतरस पूर्णानुसन्धिकृता ओङ्कारी विनता सुतार्चितपद उत्कण्ठदैत्यापहा चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी भैरविशाश्वत आगमादिविनुत आर्या महादेवता या ब्रह्मादिपिपीलिकान्तजननी या वै जगन्मोहिनी या पञ्चप्रणवादिरेफजननी या चित्कलामालिनी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी चिद्रूपी परदेवता भगवती श्रीलिङ्गभैरवी नदृदीं तननतो तदरिदरि नदृदीं नदृदों दितिलना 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 మదని తకిటజం గపస తకిటతో సనిదవ మగరి సనదది తననతో గదరె హరి నరదది నరదతో వితిలన నరదది తననతో గదరె హరి నరదది నరదతో వితిలన తరికిటతో తరికిటతో సజడుత తరికిటతో తరికిటతో సజడుత
దని తకిట జం గపస తకిట తో సని దవ మగరి సనది తనన తో దరే దని నది నది తో దితిలన నది తనన తో దరే దని నది నది తో దితిలన దని తకిట జం గపస తకిట తో సని దవ మగరి సనది తనన తో దరే దని నది నది తో దితిలన నది తనన తో దరే దని నది నది తో దితిలన తరికిట తో తజడుత తరికిట తో తజడుత తకిట జం మదని తకిట జం గపస తకిట తో సని దవ మగరి సనది తనన తో దరే దని నది తో దితిలన నది తనన తో దరే దని నది తో దితిలన తరికిట తో తజడుత తరికిట తో తజడుత సరి మగరి సరి మగరి గపస తననతో తదరి దని నది నదితో దితిలన నది తననతో తదరి దని నది నదితో దితిలన నది తననతో తదరి దని నది నదితో దితిలన నది తననతో తదరి దని నది నదితో దితిలన
lana nalade dim tanana do gazare dani nalade dim nalade do bille lana nalade dim tanana do gazare dani nalade dim nalade do bille lana nalade dim tanana do gazare dani nalade dim nalade do bille lana nalade dim tanana do gazare dani nalade dim nalade do bille lana Madani takita jam gabasa takita to sani da ma gari sanade di tanana to gazare dani nade di nade do di lana nade di tanana to gazare dani nade di nade do di lana tarikita tom sajadusa tarikita tom sajadusa Madani takita jam gabasa takita to sani da ma gari sanade di tanana to gazare dani nade di nade do di lana nade di tanana to gazare dani nade di nade do di lana tarikita tom tajadusa tarikita tom tajadusa sani da ma gari sanade di tanana do gazare dani nade di nade do di lana nade di tanana do gazare dani nade di nade do di lana Madani takita jam gabasa takita to sani da ma gari sanade di
గపస మదని తకిటజం గపస తకిటజం మదని తకిటజం గపస తకిటతో సనిదవ మగరి సనదది ధననదో గరే దని నదది నదది తోది సితిలన నదది ధననదో గరే దని నదది నదది తోది సితిలన తరిగిటతోం తజణుత తరిగిటతోం తజణుత తిల్లానది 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 తిల్లాన సరి మగరి సరి రి మగ సరి ర మగరి సనది ధననదో గరే దని నదది నదది తోది సితిలన నదది ధననదో గరే దని నదది నదది తోది సితిలన తరిగిటతోం తజణుత తరిగిటతోం తజణుత తిల్లానది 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 తిల్లాన సరి మగరి సరి రి మదని గపస సని రవ మగరి సనది తననదో గరే దని నదది నదది తోది సితిలన నదది తననదో గరే దని నదది నదది తోది సితిలన na na